तो गुड मॉर्निंग, जय श्री राम, राम राम, जय जोहार संगवारी हो। नहा खोर के हो गए हन तैयार अउ खा भी डरे हन। बाल ह थोड़ा सा कम हो गए, देख सकते हो, काबर छट्टा हो गए पूरा बाल ह मोर। और आज हरे गणेश चतुर्थी, तो आप मन ला गणेश देखे ल मिलही अपन गांव के, का कैसे माड़े हे, कहाँ माड़े हे ते। और फिलहाल हमर बछरू लगे हे अपन काम में, कुमड़ा उमड़ा ल चीखत हे, स्वाद कैसे हे तेला। नहीं रे, हाँ, वो देख रहे। का हो गए? हाँ, खाना हो गए। एक काम कर। हाँ। तो बड़ जल्दी घर जा अउ फरार करे बर कहि देबे, बस। त ओमन काबर फरहार करही? त ओमन पूजा करके निकल दिही अपन मन। इहाँ कहा तीन चार। इंचे ही। तो घर में यही जी खा बर जी। ठीक, ठीक। हाँ, हाँ। आओगे? फटाका फूटी। काकर घर? का बर रे? हमर बइला शादी होही तेखर सेती। तुहर बइला के शादी करत हो रे? हाँ। कब बे? गाड़ा बइला के। अरे, कब शादी हे रे? काली अभी। काली अभी? हाँ। साले स्पष्ट बता, तब मैं जाहूँ मैं यहाँ। किसे? चल। चल। कदे बइला खोत रे? चल ना, चल ना देखा। वहाँ। तो कैसे उंगरात बे? वहाँ देख। कदे अरे, ये अरे रे। हाँ। ए, तेला पहिन के पूजा करथे का वो? पहिन के पूजा करथे का एला तो? का आजकल पहिली का? ये पहिन के पूजा करे। तुमन नहीं पहनो, नहीं पहनो, हमर बबा ल पहिना दे तो काय नेंग ह पूरा हो जाथे। हीरो बाबा, हैं? कुछ बोलबे? तो गाइस, गुल्लू घर ले आए के बाद मैं लेट गे रहूँ। अभी फिलहाल मोर तबीयत ठीक नहीं लगत हे, काबर कफ टाइप बैठे बैठे लगत हे, जेकर लिए मैं ह लेत हूँ ये फिटकिरी हे और पानी हे, ओला थोड़ा से घोल बना के अपन पीबो। एकर से का हे, कफ भी साफ होथे और जो भी पानी में बैक्टीरिया वगैरह रहथे, सब मर जाथे और बहुत अच्छा है, शरीर के लिए लाभदायक है। तो एला 1 कप पानी में घोल के 10 बार एला घुमा देना है। घुमाए के बाद ना एला पिए से सब एकर जो बीमारी रहथे वो दूर हो जाथे। काबर एक लगातार करीबन 4 से 5 दिन एकर उपाय करबे ना तो हो जाथे। और दिन में कम से कम दो से तीन बार एला करना चाहिए। स्वाद तो थोड़ा अजीब है लेकिन सेहत के लिए बहुत अच्छा है। सर्दी जुकाम आप ला धरे रही तो एकर से ठीक हो जाथे ओहा। जब कोरोना काल रहिस हे तब ये चीज ला, उपाय ला अपनाए रहो तो मोर जो खांसी और सर्दी रहिस हे वो ह बिल्कुल ठीक हो गए रहिस हे। तेकर वजह से अभी और अपनावत हो, काबर मोला सर्दी सर्दी के आभास होत हे। और चलो अभी मौसम फुल बन गए हे, अभी कपड़ा मन ला निकाल देथन, पीछे में सुखा हे दे। ये डहान साफ लगत हे। और कल तो रात भर पानी ह पदो हे, रात भर पानी गिरे हे, बहुत पानी गिरे हे, बहुत पानी गिरे हे कथों रात भर। तो चलो अभी जाबो अपन मन गणेश देखे बर। गणेश माड़े हे, कदे कर माड़े हे ते अपन पारा में एके जगह माड़े हे, ए साल में एके जगह। हाँ, ठीक, ठीक। दू जगह माड़े हे कथे, दोनों जगह के देखबो। गणेश वाले में नहीं मड़ा हे? नहीं मड़ा हे बाबा। काबर? चंदा नहीं दे हस। दे हस? कौन दिन भाई? ते दे हस? के रुपया दे हस? नहीं दे भैया। तेकरे वजह से तो नहीं मड़ाइस हे। तोरे चंदा कमी हो गए। हम लोग पूछे नहीं है कहीं। तो मंगे रहते तो दे रहते। दे दीजिए ना, के रुपये? एक आध रुपये जी। एक आध रुपये में का होई भैया? हाँ, तो सब चलते देबो। वो तो कैसे? हमारे घर में रहते हैं, हमको चंदा नहीं मंगाते हैं लंडा। ओ। वाह। वो के रुपये वाला मड़ाते बता, अभी गणेश के रेट का हो गए बताए तो ना? का है? 500 रुपये के नानचुक गणेश मिलथे। हाँ। त? नानचिन के ओतके चे, अउ बड़ जना के ओतके चे। हैं? हाँ। अलग अलग भाव मिलथे जी। तो आगा? हाँ। वो बल्ले बल्ले वाल मन वइसने पैसा देख देथे। मड़ाए से काम कर देना। गणेश देख, ये छोटे रात बड़ रहा है गणेश। पहली हमन कत्ता बड़ बड़ मनान कथो। देखे हस? हमर घर के बनैया रहा, त एक ले सेक बनान जी। हाँ, धाय उझार, धाय खुद बनान, खुदे मड़ान। खुद मड़ान। और चटक जाए, कई बार सूंड ह टूट जाए, कई बार हाथ ह टूट जाए। है नी? तब हमर बर गणेश ह, हाँ। गणेश ह प्रसिद्ध रहा है। हाँ, है पूरा गांव भर में ले लाए, है नी बाबा? हाँ। आन गाँव के मन ऑर्डर दे का। हाँ। तो मैं राख वाख मा ओकर सामान मन ला लीता। चल ठीक, तो फिर बाद में मिलथन, अभी मैं गणेश देखे ल जात हूँ, ठीक है? जान भैया ते जा जी। हाँ। तो बैठ नहीं। तो यहाँ पे माड़े है हमर पारा के गणेश और यहाँ पे पूजा भी हो गई। चलो चला बांबे। गाइस, बहुत देर पानी चालू हो गए है। सीधा चलथन घर अपन मन। देख सकथो, उतना दूर हम भिड़े है साइकिल में बितराए। तो बाहर में पानी गिरत हे, फिलहाल अपन ह खाबो कतरा और थोड़ा बहुत बनाबो ड्राइंग जो बचे रहिस हे, अपन बनात रहेन, स्टार्ट करे रहेन, ओला आउटलाइन ला कंप्लीट करे के कोशिश करबो आज। तो फिलहाल एला खतम कर लेथन, तेकर बाद ओला चालू करबो। अतना पानी हो गया कि पूरा परछी भर भर गए आज तो रात में, आज में। तो ये डहान देख सकते हो, पूरा पानी के धार चलत हे और गरवा मन भी नहात हे बीच में खड़े होके विजय। और देख सकते हो, पूरा गली भर में पानी पानी हो गए हे, पूरा चौखट के हाथ ले भर गए घर में हाथ से। अभी बनात रहों मैं ड्राइंग, जो कि इतना हो गए हे, थोड़ा नहीं दिखत होही अच्छा से। जब बनही तब देखहू आप मन ह कैसे बनत हे और कौन से ड्राइंग है, और बहुत जबरदस्त है ड्राइंग है, तो आप मन ला देखे ल मिलही बहुत ही सुंदर ड्राइंग। और चलो ये ब्लॉग ला यहीं पे खतम करथन। आप ला अच्छा लगिस होही तो लाइक शेयर कमेंट जरूर करू, चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर दू। गणेश भगवान की जय हो। Thank you for watching.